कोनी काई? वा। शब्द का शब्द वेजावच। हा, हा। महाराज, गोसावी दुबई से निकलता। हा। दुबई निकलता। अरे बाबा, आओ, आओ। जेरा तेरो भ्रम। हा। जेना शब्द जर कळगो। हा, हा। शब्द जर कळगो नी, वा। तो वातेरो विचार वेजावच। वा, वा, वा। आवा गंगाराम महाराज बोले। हा। की सोमवार, हा। उन्हाळा सोमवार येतो, हा। डोकरी की से द्वितीया न, हा। आणि सप्तमी से, म्हणजे दशमी से, हा, हा। आज कोनी? वा। कृष्ण पक्ष केरे, हा। ठीक से। वा। आणि केशव महाराज के दिने, हा। वो भी ठीक से। वा। अब आपण काय केला लागे ते? हा। आदी श्री पद गणेश। वा, वा। अब एवढी केवळ काय करत? हा। शक्ती झाली उत्पन्न दादा, आधीच होते भगवान। भगवान। शब्द काय आवाज ऊपर ध्यान दो। आधी। आपण काय केले जा? हा। केरो नाम केरो लेले जा? शक्ती झाली दादा। शक्ती झाली उत्पन्न दादा। हा। आधी होते भगवान। वा। तर केरो नाम आवाज केरो? हा। शक्ती। बादे आधी। हा। भगवान शेवटे। वा। तो ते जसोई पटो असो भरम काढे चालू छ। हा, हा। कोई रीत से तयार नाही। वा, वा। शब्द काही आवाज? हा। शक्ती झाली उत्पन्न दादा, आधीच होते भगवान, केन भगवान छ। वा, वा। पण तेरो नाम काही आरो छ शक्ती। हा। बादे काही आरो छ आधी। हा। पण शेवटे भगवान। वा, वा। पण केन खरो मान्या? अब जनारो आपणे रामरसिंग महाराज के दिने। हा। की जन्म जातारो आपण जे केला घेते की एक बुद्धिवान छ, हा, आणि एक चोर चोटा कोण केला घेते आपण? हा। आपण काय केला घेते की एक व्यसनी दारुड्या खाली जर के दिने एखादी हात भेटलो तो कत केरो कडे मोल लिया। हा। तर बाबा, हे झाडे कीड न लागे, कारण आपण भजन उठायचे, आपण टाइम खतम होतो। हा। जर आपल्याला टाइम टेबल जर कळतो होतो, हो। तो आवडी दुर्दशा गोरमाटीर कोनी वेती, हो केरच। हा। पोथी पुराण गाथा खूप रातभर वाचरेचा। हा, हा। जे जसो पटो असो पुराण काढन चलेगो, ओरे अनुभवेती काढगो। हा, हा। आपण जे लेरे जातो आंगेर कवी का राव, आपलो प्रेमदास महाराज। हा, हा। कवी वेन चलेगो। वा, वा। ओना जसो भगवान बुद्धि दिनो वसो भजन गाडगो और आयुष्य बितागो। हा। वोच भजन आपण आज ताणी लेरे। सगळं रे साहेब। अरे आपण महाराज करून केणारे जात बघा, आपण काय किदे स्वतः? काहीच कोनी किदे। आपण लोकुरीच माटी खाता दन काढ्या। हा, हा। भाई कळीच्या। हा? दुसऱ्याची माटी खाया, दुसऱ्याच्या खेते वगैरे घाल्या। हा, हा। वोती आपण भाग जाय काय? कोण भाग? आपणे काय स्वतः अनुभव काहीच। हो। योगी पंडित सारी केले, पण योगी पंडित आपणे घरे जर जन्मेल लायचं, हा, हा। कोण काय करणं पडिये? वा। आता 14 भुवन केदिने। हा, हा। पण 14 भुवन माहिती आपलं भुवनेवर काय करायचं आमचं को? काय करायचं? समजलो तो अशी दुर्दशा कोनी हो आपली? हा, हा, हा। कोनी काय? वा, वा। आदि शक्ति आदि अनादि। उठो बेटो आनंद काळे तीन भेटो रे। आदिशक्ती आदि अनादि। हा। उतो बेठो आनंद काळे तीन बेठो जेन ये बिता घेऊन। वा, वा, वा। सतराग न योग वेगे। हा। ओर विचार छेनी गे। वा, वा। पण गणेश जर वात काढे तो ओर गणना वेनी कसं। हो। आदि अनादि वात जर केलं तो ओर ओर तो अंदाजो छेनी का। छेनी, पण सकत। म्हणजे लागे करा अंदाजो। हो। गणेर गणना वेनी करन केली। हा। ये जाय गए। हा। कोनी? हा। करन के सुबा। हो। छेनी ब्रह्मा, छेनी विष्णु। उठ महादेवेरे आंगण रे। हा। हा। नाही। वा, वा। करन के? हा। छेनी धरती, छेनी आकाश। तोरे रंग पड़ो परकाश भेदो। तर बाबा, कतराई गणना कर्या, कतराई भजन कीर्तन कर्या, आदेश पाणी गोरमाटीरो कधी निर्णय लागोच कोनती। जे जसो अभ्यास वसो बोलावे, आपण कतराई जरी एवढी वळण लगाव करन के, हा, तो जे जसो वळण छ वसो फर्यावळ छ, वा, वा। आपणे केरी वळण लगावो कोनी। हा। आज किस्मत, हा, वा। आता मरण सोमवारी आहे। हा। अमरसिंग महाराज केला गे। हो। उत्तरायण। हा। पण उत्तरायण लागे ना। हा। एक महिना वेळा तो 3 दन बाकी वेते। वा। आंगे अमावस्या आंगे जना उत्तरायण लागो। हा। आणि वो उत्तरायण माई ई सोमवार पुन्हा। हा। पण सोमवारच कोनी हाय, उत्तरायणेरे प्रवानेर माई हाय सोमवार हाय लागत। हा। असे भाग्यवान हो मातान मळो। वा। अरे तर आम्हाले किस्मत सवार कसो छ, काई छ? हा। ई कोण देखो छ? आज खूप आतो तो सवार घणो अवघड छ। हा। सवार काई ये तो कोण देखो करन केले बोले। वा, वा। करन केले ने देवा। हा। देखे।